मोगी तनी पातारा डीजे अभिषेक राज कैसन मिलतै हमर मोगी तनी पातारा देखना। अखन अहाँ सब सुनि रहल छी रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो के धमाकेदार प्रस्तुति। पंडित जी तनी पातारा देखना। पंडित जी तनी पातारा देखना। कैसन मिलतै हमर कनिया तनी पातारा देखना। त कैसन मिलतै हमर कनिया तनी पातारा देखना। पंडित जी तनी पातारा देखना। पंडित जी तनी पातारा देखना। कैसन मिलतै हमर कनिया तनी पातारा देखना। त कैसन मिलतै हमर मौगी तनी पातारा देखना। डीजे अभिषेक राज कैसन मिलतै हमर मौगी तनी पातारा देखना। कैसन मिलतै हमर मौगी तनी पातारा देखना। सच बतैह बाबा तोहरे पर आस हो। घरवा से करके अलिया पूरा विश्वास हो। पूरा विश्वास हो। सच बतैह बाबा तोहरे पर आस हो। घरवा से पूरा करके अलिया विश्वास हो। गोरकी मिलत कि कोई मिलत जोर मिलतै हो। गोर मिलतै कि कारी मिलतै कि बेजोर मिलतै हो। हो बाबा साचे बतैह कनिया कैसन मिलतै हो। हो बाबा साचे बतैह कनिया कैसन मिलतै हो। अभिषेक राज डीजे अभिषेक राज कैसन मिलतै हमर मौगी तनी पातारा देखना। कैसन मिलतै हमर मौगी तनी पातारा देखना। मिल जत जहिया बाबा पूजबा तोर चारा नामा। 551 तोरा दो देबा दक्षिणामा। मिल जत जहिया बाबा पूजबा तोर चारा नामा। 551 तोरा दो देबा दक्षिणामा। सतनाम सबरिया बाबा तो हो कोइया पड़ता हो। अमित बाबा तोर सुना पोइया पड़ता हो। तो कैसन मिलतै हमर कनिया तनी पातारा देखना। तो कैसन मिलतै हमर कनिया तनी पातारा देखना। अखन अहाँ सब सुनि रहल छी रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो के धमाकेदार प्रस्तुति।